छत्तीसगढ़, जिहां के माटी म सोना के गंध हवे, जिहां के बेटी मन मया से भरे रहिथे, अउ जैसे जरूरत पड़थे त बन जथे बघवा। आज हमन बात करबो एही छत्तीसगढ़ के एक बाघिन के, जऊन ह फिटनेस के दुनिया म देश विदेश तक अपन दम दिखा दिस, जेखर नाम हवे खुशबू नाग। स्वागत हे संगवारी हो, ये चैनल हे तुमन बर जेन मन अपन छत्तीसगढ़िया माटी, बोली भाखा, रहन सहन, गीत संगीत अउ संस्कार ला दिल से मानत हे। हमर सपना हे छत्तीसगढ़ के हर रंग ला हर संगवारी तक पहुंचाना। जुड़ जावव, अपन अपन संगवारी मन ला जोड़ो, चल बना देथन एक झन सीजी संगवारी परिवार। सब्सक्राइब करके घंटी बजा देहा ताकि हमर हर बात सीधे पहुंच जाए तुन्हर तक। जिहां के जनम, ओहे के ताकत। बस्तर, छत्तीसगढ़ के दक्षिणी हिस्सा। एला जानथो जंगल, पहाड़, आदिवासी जीवन, संस्कृति अउ मांदर के थाप ले। एही धरती म जनम लेस खुशबू नाग, एक सामान्य घर म, साधारण परिवार म, पर असाधारण सपना। जहां ज्यादातर लोग सपना ल सपना के रूप म छोड़ देथे, वहां खुशबू के आंखी म वो सपना जिंदगी बन गे। खेल खेल म शुरू होइस शरीर बनाए के इच्छा, फेर धीरे धीरे ओ ह अपन आप म एक फौलादी इरादा गढ़ लेस। शुरुआत के दिन संघर्ष ले सिखाया। फिटनेस के दुनिया म कदम रखना ओ घड़ी म आसान नइ रहिय, खास करके एक आदिवासी लड़की बर। न महंगा जिम, न बड़ा कोच, न स्पॉन्सर, सब कुछ खुद के बलबूते म। बस्तर के गलियन म दौड़, घर के सामान ले वेट ट्रेनिंग अउ माँ बाबू के विश्वास के साथ खुशबू ह हर दिन अपन शरीर ल गढ़े लगिस। लोगन ह कहिन, "ये तो छोरी आय, ये का कर सकही?" खुद खुशबू कहिथे, "मैं छोरी जरूर हवं, फेर छत्तीसगढ़ के हवं।" खेल के मैदान म कमाल। खुशबू नाग ह आज नेशनल चैंपियन बन चुके हे। एक नई, दो बार स्ट्रॉन्ग वुमन के खिताब जीत चुके हे। मतलब वो देश के सबसे ताकतवर महिला मन म शामिल हे। एनपीसी वर्ल्ड वाइड 2025 अउ आईएचएफएफ शेरू क्लासिक 2025 म मेडल जीत के ओह साबित कर दिस, मेहनत अउ जुनून के आगे कुछु असंभव नइ होवय। ए खिताब सिर्फ मेडल के नइ हे, एह संघर्ष के गवाही हे। ओ दिन याद आवत हे जब लोग ह हांसत रहिन, कहिथे बस्तर के लड़की बॉडी बिल्डिंग करही, आज उही मन ताली बजाए लगिन। खुशबू नाग के इंस्टाग्राम प्रोफाइल। खुशबू नाग म आज 26,700 ले जियादा फॉलोअर हवे। 208 पोस्ट म हर एक फोटो म पसीना, मेहनत अउ कहानी के गवाही देथे। गेन्स नाम के हाईलाइट, ट्राइबल शक्ति अउ बॉडी ट्रांसफॉर्मेशन, हर एक हिस्सा म हौसला हवे। ओह खुद के बारे म कहिथे, "ट्राइबल गर्ल ए सिर्फ नाम नइ हे, ए मोर गर्व हे।" खुशबू के इंस्टाग्राम प्रोफाइल म साफ साफ लिखाय हे, "डीएम फॉर पेड कोलैबोरेशन", मतलब अब वो अपन मेहनत ला अपन ब्रांड बनाइस हे। बस्तर ओखर असली गहना। खुशबू अपन हर प्लेटफॉर्म म बस्तर के नाम ला शामिल करत हवे। ओकर कहे के मतलब ए नइ हे कि वो सिर्फ बस्तर म जन्म ले हे, ए ह ओकर आत्मा के हिस्सा आय। आदिवासी पहचान, धनुष बाण, जंगल अउ माटी, ए सब खुशबू के प्रेरणा हवे। ओकर बॉडी फिटनेस के संग संग मन अउ आत्मा घलो अपन संस्कृति म फिट हे। महिला सशक्तिकरण के असली मिसाल। आज जिहां महिला मन बर सुरक्षा, समानता अउ सशक्तिकरण के बात होवत हे, उहां खुशबू ह मैदान म उतर के सबले बड़ा संदेश देवत हवे। मैं बस्तर के हंव, अउ मोर ताकत मोर संस्कृति आय। ओह दिखाइस, फिटनेस सिर्फ शहर के सुविधा नइ हे, ए माटी के संकल्प घलो हे। आज छत्तीसगढ़ के हजारों लइका अउ बेटी मन ओखर वीडियो ला देख के प्रेरणा लेवत हे, अउ कई झन बेटी मन जिम घलो जावत हे। ओखर जिनगी ले मिलथे सीख, लड़की होके डरना नइ, लड़का ले डट के भिड़ना। सपना ला देखव, फेर हर रोज ओखर बर पसीना बहाव। अपन पहचान ला कभी मत छोड़ो, चाहे दुनिया के कोनो मंच म पहुंच जाव। सोशल मीडिया म सिर्फ दिखावा नइ, मेहनत के कहानी बनाव। सीजी संगवारी के संगी बर। खुशबू नाग के कहानी ह सीजी संगवारी म सिर्फ एक एपिसोड नइ, ए ह एक आंदोलन के शुरुआत हे। जब बस्तर के एक लड़की ह बॉडी बिल्डिंग म इंटरनेशनल लेवल म देश के झंडा ल फहराए, तब ए ह हमर जिम्मेदारी बन जथे कि अइसन कहानी ल जन जन तक पहुंचाए के। खुशबू नाम म मया हे, अउ काम म गरज। आज बस्तर के बेटी मन कहत हें, "हमो कर सकथन खुशबू जैसे।" आखिरी संदेश हमर सीजी संगवारी परिवार के ओर ले। खेल, शरीर, मन, संस्कृति अउ पहचान, ए सब म जो संग ले चल सके, ओखर नाव आय खुशबू नाग। आज वो ह सिर्फ इंस्टाग्राम म नई, हमर दिल म बस गे हे। बस्तर के माटी ह जेन ह ओला गढ़े हे, ओ ह खुदे अब बस्तर के गहना बन गे हे। जय बस्तर, जय छत्तीसगढ़।